हाँ जी, तुमला देशभक्ति वाला काम करे के मन नहीं लागे? देशभक्ति वाला काम ला काबर नहीं करिहूँ मैं? हाँ, त आज के बाद अब तुहूँ पेट्रोल डीजल ला कम उपयोग करिहा। पेट्रोल डीजल बचाना कब से देशभक्ति वाला काम हो गया? ये बड़ी अच्छी बात कही आप। अभी मोदी सरकार ह नया निकाले हे, तेल बचाओ और देशभक्ति बढ़ाओ। का तेल बचा सकबे रे? गाड़ी जतका तेल पीथे ततका तो पीबेच करही। अब तो तुहर गलगल ह टूटी। हगे जाथा गाड़ी में जावा, मुते जाथा गाड़ी में जाथा, नहाए जाथा गाड़ी में जाथा, अब पता चलही। खाली गाड़ी के तेल ला बचाना देशभक्ति काम थोड़ी ना हे, खाए वाला तेल ला घला बचाना जरूरी हे। त अगर तोर तेल बचाए के चक्कर में गलती से साग के फोरन ह अगर नी जरिस, एती ले परी चढ़ा। मैं तो पानी में डबका रांधूंगी, तुम कैसे करोगे? अब तो पेट्रोल का रेट भी बढ़ गया है। मेरे को तो मजा आ रहा है, मैं तो बहुत खुश हूँ। ओतका ज्यादा मत खुश हो। मोर कति कोन्टा था सखी, सब अंग प्लास्टर हो गए। बाकी अभी तो गैस के रेट घला बढ़ गए हे, तैं कैसे करबे? लकड़ी में आगी बारे लागही। मैं क्यों लकड़ी जलाऊंगी, मैं तो अब इंडक्शन चलाऊंगी। अब पेट्रोल का रेट बढ़ गया है, तुम कैसे करोगे? अब तुम्हारा गलगल टूटेगा। अच्छा, इंडक्शन चलाओगी? और तुम्हारे घर में स्मार्ट मीटर लगा है, उसका बिल कैसे पटाओगी? मैं कुछ नहीं पटाऊंगी, ज्यादा होगा तो तुम्हारा नाम फंसा के मैं अपने मायके भाग जाऊंगी। देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है। ये तो लेने के देने पड़ गए।